किसी बात करे भाई, तेरे ती मन्ने शाम ने कही थी, अगर मजदूर चाहिए तो मन्ने चाहिए हैं। आंबा फिर वाले कंपाइन, तूड़ी चाहिए हमने। बता दी, ठीक से, काट दे फोन। किरण, ए किरण। के कहे बाबू? एक कप चाय कहूँ था, और के कहूँ था? इस बुढ़ंगड़े ने सारी हाण चा, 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 चा। इतनी चा पीवे है, मैं बनांदी बनांदी छिक ल्यूँ, यो पींदा पींदा नहीं छिकदा। हर घंटे चा चाहिए। बाबू, चा का भी कोई ओड़ होया करे? इतनी गर्मी में इतनी चा कुकर पी सको हो थम? ये खेत में जाऊंगा, कंपाइन आओगी। खेत में जाओगे, कंपाइन आओगी, चा बिना उठ्या कोन जांदा के? किरण, बेटा न्यू किस तरह बोल रहा है तू आज? तो और के करूं, के करूं? कितनी की चा बना बना दूं मैं? ये चाय तो मांगी एक कप, और क्या मांग लिया? हाँ, बस एक कप थमने मांग ली, फिर एक कप का के बनाओ, थारा लाल मांग लेगा, फिर सारया ने देओ बना बना के, मैं छिक ली, मेरे कोनी बने। ये तो काम में खातर ले रखी है, और तू क्या करेगी? बाबू, ब्याह करके भेजी थी मेरे घरक्यां ने, मोल कोन ल्या राखी जो सारा दिन नौकरानी की ढाला आगा आगा हांडूंगी थारे। किरण, मैं देखण ला रहा हूँ आजकल, किमी काम कह ले, तेरा रोना पड़ जा है। बाबू, मेरी बात सुन ले, काम का भी नेप होया करे, अर ईब मैं लेई थारे तै छिक, आच्छी करो ने तो चले जाओ, निहाल कर दोगे मने। छत कित काटेगी बाबू न्यू बता? देख ले, देख ले भाई, एक कप चाय मांगी थी, रोना पड़ रहा है। तो एक कप चाय बनाई कोन दे सकती के? तो हाथ टूटेंगे तेरे? हाँ, सारा दिन चाय चाय बनाए जाऊं और कोई तो काम। अरे, यो क्या करे है? रुक जा बाबू। अरे, डट। तेरा इलाज कर दूं मैं, तू बीच में ना आ बाबू। डट जा, रविंद्र। हाँ, तेरे से बोली है यार। डट जा। बात सुन ले शाणा, अच्छी बात कोनी करी है या। के गलत करे है? सही करे है, मैं जो करे है। मेरे पे यो जो हाथ ठाया है ने, इसका जिंदगी भर अफसोस होगा। अरे बाबू, वो धोरे खड़े ने, जान ते मारूं। अच्छा, हाँ। और या बात मेरे घरां बेरा पटगी ने, तो जीण जोगे कोन छोड़ेंगे। तो बता दे जा, सारे देश ने बता दे, कौन डरता रविंद्र? क्या डर जा बाबू, तेरी मैं न्यू कहूँ, जेल आले जंगले किसे होया करे ने, सारे दिखा दूंगी। तू कुछ ना करे। बोड़िया, एक बात बता, क्या कमी म्हारे घर में? क्यों तेरे को तो लाग बिना बात की? खच्चड़ कोन लिकड़ोगे तुम सारे के सारे। तेरे पास कुछ ना होगा, तू मान जा, तू डट जा, ना कुर्ता में लिकड़े, फायदा में रहोगी। थम कोन डटदे, थम कोन डटदे, मेरे सिर पर चढ़ रे। ना तेरी माँ, तेरे बाप ने कुछ कहूंगा, तू सुन ले के? सारे जने एक सार मेरे घरां जावे है नी, सिर का ताज बना ले हैं, इज्जत रखा, मन्ने घर की नौकरानी की ढाल रखो थम। तो काम तो करना पड़ेगा, बिराना ना करते, अपना है करा खुद का। तो फिर काम काम का हिसाब तो होया करे है। हाँ। सारा दिन एक के काम कोनी होंदा, चाह का टोपिया चढ़ाए रखो। रविंदर, तू चुप हो जा। ए बहू, तू चुप हो जा, मैं हाथ जोड़ दूं आगे। ठीक से? या इतनी पहले सोच ले नी बुड्ढे, तो इतनी बात कोनी बता रे। डट जा, तू मर जाएगी मेरे हाथ से। अरे। अरे बाबू, तन्ने हाथ जोड़ने की कोई जरूरत ना इसका आगे। तमे सारे ड्रामेबाज हो। यो अठा है, यो छुटा है। शुरुआत किसने करी? इसकी वजह तो हाथ उठ्या। और मेरी माँ ने सारी बात बताऊंगी। हाँ, तो बता जा तेरी माँ ने। पुंजड़ पड़वा दे महाराज की, जा। पैर पकड़ोगे जद भी कोनी पैंडा छूटेगा। वो म्हारा काम से, तेरा ना है। बेटी, आड़े की बात सारी नहीं बता रहा पीर में। तो इसी बात होने क्यों दो, अक मन्ने पीर में बतानी पड़े? ये तो चाय मांगी थी, क्यों रामायण कर रखी बिना बात की? तो यही तो मैं कहूँ, क्यों रामायण कर रखी है? हर मिनट तमने चाय चाहिए। स्याणी सुई को हंसता बोल ले, मेरे बाप के संग कोई थम बोलो हंसते, थम बोलो। कौन है वो चुप है, हैं? अरे ये तो बता दे साफ साफ। मैं चाहूँ हुई भी इस घर का नाश, और वो होवेगा। वो तो पहले करण लाग रही तू, मेरा तेरा। वो होवेगा, और उसका जिम्मेवारी तेरा बाप है। जिम्मेवार तू है, मेरा बाप ना है। ए बेटी, मैंने क्या कर दिया? कमा कमा के यो घर बना दिया या जमीन ले दी, आज मेरी तो रोटी भाई हो रही है। के कर दिया? और मेरी घिट्टी में गूठा दे दो तम, या रह रही है कसर। बाबू, तू बीच में ना आओ, सही कहण लाग रहा हूँ तेरे ताई। मान जा मेरी बात। अरे रहन दे। मारपीट का, मारपीट का ऐसा केस लगाऊंगी, समझ में कोनी आओगी। लगा दे, जा तेरे बाकी मैं कर ले। ए बेटी, जा कर ले काम तू। कर ले काम। चाय बना चुपचाप बाबू खुद कर। पी लो, गड्ढा दूं हूँ बना के। हाँ, हाँ, देखो हाँ। भाई। गट्टा नहीं तोड़ू तो चाय नहीं बनाओगी तो। एक बात बता रविंद्र, तने बेरा शुरू से किसी लिया। तो बाबू, थारी बेइज्जती किस तरह सहन कर लूंगा, नहीं बता दो ना। भाई, मन्ने कोन बेरा था, नहीं मैं कप चाय बना लूं। अरे। क्यों बना लेगा आप? आप बना लूंगा, सारे काम अपने आप कर लेगा। ये देखिए, या फोन करेगी, वो तोप आओगी सामने। कोई ना, तोप ने संभाल लेंगे। परमाणु बम से मेरा बाप भी डरा कोन किसे तै। ना रहे के बस। देखो, चाय बनाओ, ना बनाओ इधर। हेलो, हेलो, किरण है? के बात बेटी, रो क्यां तै है? मारी सै? अच्छा, और फिर वो बोल्या कोनी बूढ़ा डण किमे भी? बेटी, मन्नै कह तो कई बार ले, यो बंदड़ा भी समझा लिया रै, यो तो बूढ़ड़ा भी समझा लिया। तू न्यू कर, अपणा बैग लेकै नै घर नै आ जा बोलबाली। माँ रै तू, मन्नै तेरे ती कह दी, तू बैग ठा कै घर नै आ जा, मैं आपै देख ल्यूंगी इननै। हाँ, आ जा। उनकी हिम्मत क्यूकर होई छोरी कै मारण की? मैं बताऊंगी, आण दे एक बार। शर्म कोनी आंदी बूढ़ा डाणा नै, घर बसाणा चाहिए, बेट्या का घर उजाड़्या कर के। वा तो मरगी रांड, तो यो क्यूं ना मर रह्या उसकै गेली ए? बसण कोन दे छोरी का ढूंढ, देख लिया मन्नै तो। किरण, बात तो सुण ले। सुण राखी है। तो परां नै ले। मन्नै गुस्सा थूक दे ना। तू परां नै हट नै। तो देख। कुछ बोलण की जरूरत नहीं है। उस टाइम सोचा जिस टाइम हाथ ठाया था। तो छो छो में लाग गए दो थप्पड़। अच्छा, छो छो में लाग गए दो थप्पड़। इब मैं जाऊं फिर, इब क्यों गेले गेले हो रहा है? तू छोटी छोटी बात घर को छोटी बात कोनी, छोटी बात ना कह दिए, छोटी बात कोनी है या। तन्नै डांगरां की ढाळ पीटी थी मैं, आदमी शर्म कर ले किमे। स्याणी, मानूं मेरी गलती है, देख तेरे आगै हाथ जोड़ ना, मेरे आगै गलती ना मानै, इब गलती मानिए कै तो पुलिस आगै कै मेरे माँ बाप आगै। ओहो, तो हाँ। इतनी बड़ी तो बात थी कोनी, थाना तसल्ली। बात बहुत बड़ी है, थारे बाबू बेटे खातर बड़ी कोनी, मेरे खातर बड़ी है। मन्नै पूछ के देख, मेरे लागे हैं। ओहो, जे मन्नै हाथ ठाया है तो मैं गलती मानण रहा हूँ, सारी गलती मेरी ही तो सै। इब्बे गलती मानण में के हो है? गलती तो असली जगह मानणी पड़ेगी। अर बढ़िया पसीने नहीं आ जाएंगे नी तो मेरा नाम बदल दिए। सारे घरक्यां नै घसीटूंगी इब। गलती सिर्फ एक नै करी है, भुगतेगा सारा परिवार तेरा। तेरा बाप है ना, बडेरा है, समझणा चाहिए उसनै। सारे जणे एकली एकली बहू के ऊपर चढ़ रहे हैं, यो काम कर दे, यो काम कर दे, यो काम कर दे, यो काम कर दे। के बात, नौकरानी हूँ के मैं? सै तो इस घर की राणी है। ओ हा हा हा, अच्छी राणी बणाई थामनै। तन्नै भी चा चाहिए, तेरे बाप नै भी चा चाहिए, सारे घर के चाए चा ऊपर मुद्दे होए रहो। खाणा भी होया करे है, पाणी भी होया करे है, पर ना टोपियां नहीं उतरण देंदे उस गैस पै तै। ओहो, तो मैं टाल कर दूंगा चा पीण की, छोड़ दूंगा। ना क्यों कर द्यो? दिन में 10-10 20-20 पियो, आप बणा के पियोगे जब बेरा पटेगा, क्यूकर तो बणे है, क्यूकर वो भांडे में जाए। तो ठीक सै, पाछै मैं बणा दिया करूंगा चा, तेरे खातर बणा दूंगा, बाबू खातर भी, मेरे खातर भी। उस टाइम कोनी बोल्या या बात? तो उस टाइम छो था स्याणी, तू न्यू बता। मेरी माँ मरी नै मैं 6 महीने का था। मेरे बाप नै मेरे तै पाळ्या, पोस्या, पढ़ाया, लिखाया, इस लायक कामयाब बणा के आज कामयाब होया हूँ मैं। अच्छा। मेरे बाप कसम कोई बोल नहीं, मेरे माँ बाप नै तो मैं कुरड़ी पपड़ी पाई थी, तेरे माँ बाप नै पढ़ाया लिखाया जाम्या है बस। मेरे माँ बाप नै तो बाहर पढ़ी पाई थी मैं। तो खुद सोच, तेरे स्यामी तेरी माँ नै कोई कुछ कहा होगा, किस तरह सहन करेगी? अर मेरे माँ बाप के स्यामी जब तेरा कोई मरद नै किसा लग? तो कहण तो लग रहा हूँ, भूल जा इस बात नै, थूक दे गुस्सा ही। गुस्सा थूक दूं, बात भूल जूं? या बात भूलण की है के? भूलण की कोनी या बात। निशान हो रहे हैं गाल पे, जुकर तन्नै पटापट मारे थे। अर ये जाके मेरी माँ नै दिखाऊंगी अर फिर वा जवाब मांगेगी, उसनै जवाब दिए। स्याणी देख, तेरे पां पकड़ ला। मेरे पैरां कै हाथ लाण की जरूरत कोनी। तो बिना काम देख। कुछ भी कहण की जरूरत कोनी, मैं तो जाऊंगी, सोच रखी है। अपणा बैग पैक है, आपां जावां हां। अपणी चाय बणाओ, रोटी खाओ, मौज करो। ठीक सै, जे नहीं मानै है ना, बेशक चल जा सौ बर, इस लुगाई की मन्नै जरूरत ना है। सुणै है के? हाँ जी। हाँ, सी जाऊँ, किमे लेणा है के? रसोई का सामान सारा ही खत्म हो रहा है। फिर लिस्ट बणा के दे देंदी मन्नै। लिस्ट के थारै याद कोनी रहती न्यू के? रसोई का कड़ै याद रहती मेरे। लिस्ट बणा दे, जो किमे लेणा मैं ले आऊंगा। कोई ना, मैं पर्ची बणा दूंगी, थम बैठो एक बार। तेरा भी किमे लेणा है के? मेरे दो सूट ल्या दिए फिर। सूट? किरण। किरण? भाई। न्यू क्यूकर रोई है तू? अर बटेऊ कड़ै है? भाई, जे बटेऊ ए काम का होंदा तो मैं न्यू आऊं अर के एकली? होया के है, न्यू तो बताओ। भाभी, थारे नणदोइया नै मार पीट के घर तै काढ दी। किरण, होया के है, न्यू तो बताओ। भाभी, तेरे नणदोइया नै मार पीट के घर तै काढ दी। अर जब तै ब्याह होया है नी, जब तै न्यू ए मारा पीटी राखै। मैं तो न्यू सोच के कोनी बताऊं थी अक घर बस्या रह जाएगा, पर इब पाणी सिर तै ऊपर को जा लिया भाभी। बेबे, फोन कर देंदी, मैं ले आंदा तन्नै। भाई, मैं छिक ली, मेरे तो बस की बात कोन रही, मैं तो आ ए गई। किरण, इसे आदमी तो कोन लागदे वे। भाभी, ओड़ै तू को रहंदी, ओड़ै मैं रहूं हूँ। मेरी हद छाती है जो मैं उन्नै झेल रही हूँ। फिर रहना तो उड़े ही पड़ेगा, उरे कितने एक दिन पार पड़ेगी आपकी? न्यू रहणा में तो मरना ही पड़ेगा। बस रो ना बेटी, रो ना, ठीक करे आगी तो। के ठीक करे माँ? तो? घर तो बसाणा ही पड़ेगा इसने। तै घणी जबान ना चलाया कर, मन्ने बुलाई सै या, इसकी जगह पर तू हो ना, जितना बेरा पाटा, तन्ने उरे गुलछर्रे मिल रहे हैं, कोई कहानियां ना सुननिया ना, और मेरी छोरी ने इतनी सुननी पड़ा है, पिटा है या। ए माँ, क्यों गरम हो रही है? पहले इसकी पूरी बात तो सुन ले। मन्ने बात पूरी सुन ली थी, फोन पर सारी बता दी थी मेरे ती किरण ने। माँ, आगले तै भी बात करके देख ले यार एक बार, के बेरा किरण का ही खोट हो। आगले ना जाणू सूं मैं, 20 बार समझा लिए मन्ने भाई। आके मैं खड़ी भी कोनी होई हूँ, पाणी भी कोनी पिया है। इब्बे तो पहले आगले ने समझा दो, कम से कम मेरी तो सुन लो सारी की सारी। छोरी सुहांदी कोनी, का क्यूकर गई घर न पाटे क्या न, इसका आग लागी ने। माँ, राजी खुशी आओ चाहिए सौ बार, न्यू लड़ाई करके नहीं आणा चाहिए कदे भी। तो भाभी, कोई भी छोरी ने आपका ससुराल छोड़ के ने राजी सलाम कोनी आया करदी, किमे ना किमे बड्डी बात होया करे। इसने के बेरा इन बातां का, बेहोदी ने। बेबे, तेरी आखिरी में पैर तो ओड़े पड़ेगी। भाई, उरे तो पड़ेगी, और कोनी भेजूं मैं इब। के मतलब सै तेरा? मेरी बात सुन, मैं जाऊँ मासी, सामान लिया, पहला दिन ठंडा लेके दे दूँ, मैं ठंडा पी लियो ताले। ठंडा क्या ना, चाह पाणी की बूझी कोनी, और छोरी का गल में घल रही सै बिना काम की, न्यू नहीं आकर ना बैठ जा। मेरे गैल बनी भाभी, इसी जे तेरे गैल बना रही, तो तने मेरा पता है। आज मैं तो सही कहूँ, वे लागदे तो कोन्या इसे, कोई ना, बात कर लेगी अपना आप। वाड़ भी खुले छोड़ दे। चाचा। हाँ भाई हरदीप। किस तरह आणे होए? भाई, तने बेरा है, आया तो काम सीरियस है। बताओ किमे, काम तो बताओ। अरे काम तो के था, तने बेरा है, म्हारे घर में एक रोला है, उस बोड़िया का है। इब वा के कहण लगी बोड़िया? अरे कही कद कोनी उसने, किम्मे काम कह दे, टूट के पड़ा म्हारे ऊपर वा। चाचा, एक बात बता, छोरी हो चाहे बहू हो, आपां भी किसे की बहू न, छोरी न ल्यावां हां ब्याह के, तो काम ए करण खातर ल्यांदे होंगे। ल्यावां तो काम ए खातर, हाँ। फिर म्हारे तो भाई घर में काम का रोला हो रहा है, काम भी कहां ने, जब भी भाई यो कोनी करूँ, यो कोनी करूँ, नू बता भाई हरदीप, उसने बेड बिठावां के? बेड पे बिठाण खातर थोड़ी ल्याए हां चाचा, काम करवाण खातर ल्याए हां। हाँ, तो बस यो काम का रोला था ना, तो वो रविंद्र ने किमे कह दी उसती, कहा सुनी होगी आपस में नहीं बीरा की। हाँ। उसने भाई का दस का मार दिया होगा, घणी तो कोनी मारे, मुड़ा ही था दो। फिर के गोली मार दी चाचा, मियाँ बीवी में हो जाया करे छोटी मोटी बात है। तो एक हफ्ता हो गया, ये अपने घर जा रही है बैग ठा के न भाई। चाचा, वो तो बात तो कोन थी, झोला ठा के नू कुकर चली गई? भाई, तन्ने बेरा है, उसकी माँ भड़कावे उसने, उसकी माँ ना समझे म्हारा घर। चाचा, वो मेरे आला मौसा इसा गुजरया, जद पाछे इस बुड्ढी के इसी पांख लगी है, माणस ने माणस नहीं समझ रही। भाई, वो तो बेरा पट रहा है, हम रोज सुणां हां, 2-2 घंटे फोन पर लागी रहेगी। मैं कहा करूँ, ए बेटी, इतना ध्यान अपना काम पर लगाओ ना, तो जी राजी हो है। या बात तो ठीक सै चाचा, फिर मैं क्या कर सकूँ, वो बता। भाई, करना के है, मैं तन्ने कहूँ था, एक बार चल लांगे। चलना तो पड़ेगा चाचा, ले नू तो के ढूंढ उजाड़ा जा है। भाई, ये दोनों बालक थे, इनने कर दिया, इब आप इन तो सुलझाना पड़ेगा सौदा यो। ठीक है चाचा, फिर नू बता चलां कद? भाई, कल सवेरे चल पड़ांगे 9 एक बजे सी के। ठीक है चाचा, तड़के चल पड़ांगे ले। ठीक है, तैयार हो लिए हैं? ठीक सै चाचा। कहने खातर आया था। कोई बात नहीं ले, और ठीक सै ना? हाँ, और तो भाई के ठीक सै, बता दी बात थी वा। चलो ठीक सै चाचा, तड़के ही तैयारी कर, तड़के चलांगे ले तड़के ही। ठीक सै बेटा। ठीक है चाचा। ठीक है चौधरण, तेरी बात बड़ी कर दी, सारी गलती मेरी है। नू बता दे, मन्ने हाथ जोड़ लिए, पाँव पकड़ लिए, घाल दे बहू ने। गलती सै थारी, और किसकी गलती सै? हाथ भी जोड़ा सै, थारा घाल दी मैं छोरी ने। और वो कड़ा सतरा बेटा ल्याया क्यों ना उसने तै? उसने माँ बताओ और क्यूकर हाथ लगाया करो छोरी के? बेशरम तू। अरे माँ, आज ये हाथ जोड़े हैं ये, उस दिन धोरे खड़े थे और धोरे खड़े होकर पिटवा दी थी मैं। तो बेटी किमे बात तो कोन थी, बिना बात के वो कर रही है तू तो। तो मैं भी नुए कहूँ किमे बात तो कोन थी, क्यों पिटवाई? तू नू बता दे, अपने घर में क्या खाण की, पीण की क्या कमी है? हाँ, क्या की कमी कोन थारे तो, पिट्टे जाओ बस बहू ने, उसमें आनंद आया था हमने सारे ने। किरण, शांत हो जा, मौसी, देख ले, क्यों ढूंढ जुड़ान लग रही है। बेटा, जिद कड़े चल्या गया था तैं, इसके हाड तोड़ा था। हो जाया करे मौसी, छोटी मोटी हो जाया करे, मियाँ बीवी में कोई बात कोनी, इतनी बड़ी बात ना बनाओ मौसी। हो जाया कर बेटा, एक बो हो जा, दो बो हो जा, चार बो हो जा, ये तीसू दिन का मारणा कुण सा बताया मन्ने? माँ, किरण की भी तो गलती हो सके है, अगले की थोड़ी पाओगी हर बार गलती। देख ले माँ, भाभी ने तो मेरी गलती दिखे है। तै दादी ना बने, हम आप कर लेंगे के करना सै अर के नहीं। बीच में ना बोला तू, सापां की माँ। इसे नै चौधर घणी भावै माँ। दे दूंगी ना सपड़िया गेली चौधर। ठीक है बेटी, एक काम कर ले, मेरा ही रोणा है ना, तो मैं घर तै लिकड़ जाऊंगा, फिर तुम थारा बसा ल्यो। इब लिकड़ के ना चल्या जागा, जिद क्यों ना लिकड़्या? यो घर का नाश करवा दिया तन्नै, बेहद नै। चौधरण, बेटा तेरा भी है, कल नै वो तन्नै काढे, तू कित लिकड़ जाएगी? मौसी, इब लग जो हो लिया, हो लिया। इब की बार मेरा कहणा तै घाल द्यो। मैं तो एक तार लाख तै घालूं कोनी बेटा छोरी नै। छोरी मन्नै मरवाणी कोनी। के मैं मैं कर हंसता है? आई मैं माली, काम कर ले जा कर। लिकड़ उरै तै। और ना तो। बेटी किरण, देख ले। थम ए हाथ जोड़ो, उसके भी तो हाथ जुड़वाओ ना, जिसने पटापट पटापट मारे थे मेरे, कड़ै है वो? ये तो कोनी मारेगा आगे, कह दूंगा, मैं धमका दूंगा उसने। जब कोन धमकाया? किरण, कोई बात कोनी, समझ जो। जीजा, जद कड़ै था तू, जद मैं इतनी भूंडी ढाल पिटी थी, छुटाई भी कोनी इस आदमी ने, जो आज यो हाथ जोड़े है। बेटी, डर ले उस मालिक तै, इतनी झूठ नहीं बोल्या करे। थम ए बाबू बेटे साचे हो, और तो सारे झूठे हैं बाबू। ठीक सै, जिंदगी में पगड़ी टेक्या तो करे बेटी का बाप आला, मैं बेटे का बाप, तेरे पायां पगड़ी टेकूं, चौधरण घाल दे। घाल राखी सै, चल्या जा उरै तै जिसा आया था उसा, नहीं धक्के मार के काढूंगी, लिकड़ उरै तै। माँ। आया चाल कन है, बेहदा। शर्म ए कोनी आंदी। माँ, घर में मेहमान आए उड़े की नहीं हुई। घर ना चल, चाय बना ले, चल, काम कर तेरा, आए उरा ना। के करण लाग रही तू? मैं तो कपड़े तह करूँ थी। कपड़े नू खंडा रखे तन तो। खिंड गए, ये धो के ल्याई थी। मेला कर दी प्रेस? हाँ। और किरण मम्मी कड़ गई? वे तो ताई बाला का जा रही है। और मैं नू कहूँ थी, आज मौसा आया था घर ने। तो मन्ने तो न्यू लागे है उनकी बातां तै कि उनका खोट कोन्या। के कहण लाग रही तू? उनका कसूर? सारा कसूर अपनी किरण का है। आज भी इतनी श्यामणा बोले थी उनके, हद ए कोनी, चुप होण का नाम ए ना ले थी वा तो। और मौसा तो रोवे भी था और हाथ जोड़े था, पगड़ी भी धरती थी माँ के पैरां में। माँ ने पगड़ी के लात मारी। देख, माँ ने बहुत गलत करया। घरां जब दुश्मन आ जे ना, उस गैल भी इसा व्यवहार कोन करया करदे। तो थारी माँ ने कौन समझावे? वा तो ना समझती इस बात ने। फिर तन्ने कोन कही किमे? मैं कहूँ मेरे ऊपर गल ना आवे है। कोई ना, मौसा ते ही बात करूंगा मैं, और बटेऊ ते ही बात करूंगा मैं। देख लियो, काम करती हाणा जोर आवे ने, जब न्यू करया करे। फिर काम आड़े के करदी कोनी वा? के काम करे है? सारा काम मैं करूँ हूँ। अच्छा, सारा रोला काम का ही है। सारा रोला काम का ही तो है। जब काम करे तो घर ना बस जा, और किते भी घाल दियो, काम तो करना पड़ेगा। कोई ना, मैं बात करूंगा उससे। ठीक सै, कर लियो। तय कर दे, मेरे कपड़े प्रेस कर दिए तो। ठीक सै। वैसे तो सारा काम खुद करना पड़ो, घरां शांति तो है कम तै कम। हाँ, हम तो करे जावांगे नहीं, बाबू बेटा मिलके। नहीं, मैं एकला कर लूँगा, बाबू ने क्यों दुखी करूँगा? बाबू, रोण क्यों लाग रहा तू? के होया बाबू? बेटा, मैं तेरी खुशी खातर हाथ भी जोड़ आया, पाँ भी पकड़ आया, और तो के बूझेगा, भला मेरी पगड़ी भी टेक दी। बाबू, रो ना बस, मैं नाट्या था तेरे ताई कि ना जावे, वो कती बेशरम माणस है और उसकी माँ ने उसके सिर पे बिठा राखी है, उनका अकल कद्दे ना होवे। अरे माँ, माँ कोनी, वा किरण भी घणी बोले थी, अक यो बुड्ढा करवाओ है, यो करवा रहा सारे काम। बता मैंने के कर दिया भाई, मैंने तो गलती भी कोन करता फिर भी। बाबू, तेरी कोई गलती ना है। जी तो ऐसा करे है, बंदूक ले गोली काढ दूं उनमें के। उनके कारण मेरे बाप के आंखें में आंसू आ रहे हैं। मेरे भीतर काची ना रह रही बाबू। बेटा, मैं वो निर्भाग बाप सूं जो अपने बेटा का घर उजाड़ दिया मैंने। बाबू, तेरा क्या खोट है इसमें? तेरी कोई गलती ना है, सारी गलती तो उनकी है। वह कोन बसाना चाहते घर, तो बसाए रखा है, मेरा तो बड़ा कर दिया, ब्याह कर दिया था। तड़का गाम में के कहेंगे लोग? अरे यो वो बुड्ढा है जिन्होंने बेटा का घर उजाड़ दिया। तो बाबू, वा पिन खाण ना दे के जाओगे, कहीं जाएंगे, जितने में उतनी बात होया करे। रो ना बाबू, तेरा कोई दोष ना है, और सारे काम अपने आप करण लाग रहा हूँ ना। के जरूरत था बिना न्यूता किसे दूसरे की? तू कर ले फोन, तू ल्या बोड़िया ने, मान ले मेरी बात। बाबू, थारे जाण तै पहले घणे फोन कर लिए थे, फोन ठावे कोनी अगली। ठावे तो बात कोनी करे, ठा के साइड में धर देगी। फिर उसकी माँ रो बतलांदी सुणे, वो भी अपनी चुगली कर दी पां उस टाइम भी। बेटा, तने बेरा आजकल ये चल रहे चौकी थाने, कल ने केस कर दिया तो अपनी न्यू बेइज्जती होगी। बाबू बढ़िया है, जे 5-10 लाख में पंडा छुटा नहीं इसे बन्नो तै, मैं छुटा ही लूंगा। कर्जा होगा ना, तारी जावांगे हंसते हंसते, कोई बड़ी बात ना है, माणसां का हो रहा है कर्जा भी। ना बेटा, न्यू बता, आज रिश्ते कड़े हैं। तो बाबू इसे पर थल्ला करूंगा के? और तो मैं चला जाऊंगा, मैं किते पर रह लूंगा, रोला मेरा है ना। अच्छा, फिर गांव वाले मेरे ते दाऊं जीण देंगे कि लुगाई के तरफ का बाप काढ दिया? या चाहो के तू कि मेरे बदनामी का कलंक लागे? देख ले बेटा, मैं तो के बताऊं। कुछ कोन करना, चल आराम कर। अरे कह ना, जाणा नहीं है ना, उन तै बात करनी है, तन्ने कुछ भी नहीं करना है। किरण। हाँ, माँ। उसके धोरे बैठ गई, सिल्लू की माँ धोरे, 1 घंटा तई छोड़ी ए कोनी उसने तो, मैं बात ए लगाई राखी। अच्छा। बेटी, भूख लाग रही सै, जी लिकड़न हो रहा, रोटी ल्याणा घाल कन। रोटी ल्याऊं? माँ, मैं तो मेरी सहेली धोरे जाऊं हूँ। पूजा आ रही है। ए पूजा आ रही सै, वा मन्ने भी मिली थी, 10 दिन डटेगी वा। जा रोटी घाल ले बेटी, मन्ने भूख लाग रही। तो माँ, मैंने उस पे कह दिया, फोन पे मेरी बात हुई है, मैंने न्यू कही है, मैं इब आण लाग रही हूँ। आए तो वा उरे ही मरेगी, कित्ते कोन जावा। ले बोल, तो रोटी भाभी पे घलवा ले। आए, थोड़ा घणा काम तो कर लिया कर, के जुलम होगे। एक रोटी कोनी घलदी तेरा पता, और तो के काम का हाथ लगावा, बहू साची रोवे सै। ले माँ, सासरा में भी मैं करूँ, पीहर में भी मैं करूँ, आड़े मैं काम करण खातर आई थी के? सासरा करा ना बेटी, तो ये कुत्ता खड़े होए कोनी यार, समझ गई ना? माँ, ताने मारे के मेरे? ताने कोनी मारदी, साचली बात कहूँ सूं तन्ने मैं। ना, या तो कोई साचली बात होई नी। जा, चली जा, मिल आ। मन्ने काम की ना कहा करवे माँ, देख, सीधी बात है, काम मैं करना होगा, नहीं तो उरे कोन पाऊँ और मैं मेरे घर आऊँ दी, ठीक है? बात तो सच्ची है, कह सै बेटी, काम तो करा ना, ते तेरा घर बसाइए पावा, तू उरा कोनी पावा। तो भाभी ने कह देने, वा सारा दिन बेड पे नहीं बैठी रहे, वा के करे है? जा, कह दूंगी, वा तो देगी घाल कन, और कौन देगा? देखूं हूँ माँ मैं ढंग, इब तन्ने भी वा अच्छी लागण लागी, मेरे कान तो इब तू भी कोनी बोलदी। बोलूं तो तेरे कानी ए थी बेटी, तेरे करतूत देख तू, के करा अर के नहीं करदी। आए माँ, करतूत ने के कर दिया? इतना ही तो कही थी मैं मेरी सहेली धोरे जाऊं हूँ, सिर पे चढ़ गई तू तो। भाभी ते भी भुंडी हो रही है, वा कम तै कम आराम तै तो बोले है, तू डांट मारण लाग गई। ठीक सै जा, मिल आ, और आ जाएगी, तेरा जी करे ना जिद आ जाएगी, 5-4 घंटे में, सांझ तड़का में जरा तन डटदी हो उसके धोरे, तो डट जाइए जा। इतने शुक्र ना मनाओ, इब आ ल्यूं आधा घंटे में। हाथ ने। ना, ये मैं तो न्यू ए बेहोदी हो रही सूं। निन्ना तो या बहू कह सै, निन्ना तो छोरा कह सै मने। और ये सासर ये सच्ची है कहते, मैं तो इसकी मेर लेकर ना, मने तो घणी दुखी पाई भाई, मैं तो। प्रीति। हाँ माँ। बेबे, मेरे तो बीपी हो रहा सै। फिर मैं तो के कॉफी बना के ल्या ना माड़ी सी। मैं क्यों बनाऊं? बना लो और पी लो। आई, न्यू के बोलै सै तै? सही कहूँ हूँ, गलत भी के कहण लाग रही हूँ? माँ ठीक कह है, थारा हड बैठ रहा कर लो तामे। आ रहा है, तै भी। किरण कड़े है रे? किरण तो पुजार का जा रही सै भाई। कोई बात कोनी माँ, इतना वा आवे, इतना बाट डीक ल्यो। ये वा होगी, इतना तो मेरा जी लिकड़ लेगा। फिर लिकड़ जाएगा माँ, इसमें कौन सी बड़ी बात है? ले आ गई। क्यां पे लड़ाई हो रही है थारी? काम पै हो रही है। काम पै हो रही तो कर लियो फिर, बांट बांट के ना सारे जने। फिर तू कोनी करती? कर ले तू, बना दे तेरी माँ ने चा। मेरे पे कोनी होवे। अरे भाभी, एक बात बता, तू क्यां खातर ले रही है? बहू करया करे घर में काम। बहू तो तू भी है उस घर में, तू ना करती, तू क्यों बैठी है उरे? हे भगवान, तेरे तो मैं रड़कू हूँ। रड़के है। तो मैं मेरे सासरा कोनी, मैं मेरे पीहर हूँ इब। तो मैं भी अपने घर ने चली जाऊंगी, मेरे तै कोनी होवे काम। बेबे, अपना घरां भी काम करया करे। भाई, मेरे पे कोनी होवे, ठीक सै। ये तो पीढ़ा घाल के ना बैठ गई उरा बुआ, किमे तो करेगी। के बात, मेरा उरे किमे कोनी के, जामी थी इस घर में? तो तेरा सा तो गिटदी कोनी के? इसा कितना गिट ल्यूं हूँ, जैसा। राम राम। मौसा, राम राम नमस्ते। बेटा। बताओ कुलदीप जी, किस तरह फोन करया म्हारे धोरे? फोन तो जी न्यू करया था, इन्हें ले जाओ। किसने? किरण ने। हम कित लेके जावां इसने? कोई बात को। हाँ, के बात है? क्यां तै भाई, मेरे तै पूछ्या भी कोनी रे। के पूछां तेरे तै? जाणा पड़ेगा, उरा पैर कोन पड़े तेरी। मेरे कानी ना देख, म्या म्या ना कराई, म्या आली चाल कने। ओ, मैं ना लेके जाऊं। आप फोन नहीं करते तो भी आता मैं एक दो दिन बाद। हम तो तोड़ करण आए हैं आज भी। के बोलण लाग रहे हो जी आप? मैं ना लेके जाऊँ, तलाक दूंगा तेरे ताई तो। ये छोरा कोनी मानता जी, मैं कहा बापू मैं तलाक लूंगा इसको। सुन ले बापू। तलाक लोगे? तो करूँगा के तेरा बन्नो, बता तो दे। तू श्याणा, इसी के बात होगी, तलाक तक बात जा रही है? किम्मे बात कोनी, तू म्हारे धाप रही थी, हम तेरे धाप गए, बस। तो इतनी बड़ी कड़े बात हुई थी, अपनी थोड़ी कहा सुनी हुई थी, मैं थोड़े दिन मेरे पीहर आ गई थी। थोड़े दिन? तेरे याद भी सै, 2 महीने हो गए तन्ने पूरे आड़े आई। तो फिर के बात होगी श्याणा, इब थम आगे, मैं थारे गेले चाल पड़ूंगी, पहले थम आए कोनी थे। आए कोनी? आया था मेरे बाबू लेण, फिर तन्ने तेरी माँ ने के करया, सुथरी ढाल चावल मार के भेज्या हो, बेइज्जती में कसर छोड़ी थी। श्याणा, मेरे पर गलती होगी, मन्ने कोनी बेरा था अक बात तलाक तक पहुंच जागी। जे इतना बेरा होंदा तो इसी हरकत होणे कोनी दूं मैं। स्याणी, मन्ने भी ना बेरा था कि आ बात अड़े तक पहुंच जाएगी। मेरे ते कुछ कह लेंदी, मैं सहन कर लेंदा, लेकिन मेरे बाप की पगड़ी तो थारे कदमां में धरवाई, फिर भी बेइज्जती करी काढ्या। सोच के बीती होगी मेरे ऊपर। श्याणा, घर में कोई बात हो जाया करदी, मैं मेरी माँ धोरै फोन कर दिया करदी, माँ कह दिया करदी अक बेटा मैं हूँ। मन्ने सोच्या अक माँ मेर लेवे है, के बिगड़े है, किम्मे कोनी होवे। पर मन्ने कोनी बेरा था इतनी बात हो जाएगी। बाबू, मन्ने माफ कर दो। ना तो बढ़िया है, माँ धोरै रही तू। बाबू, बाबू, मन्ने माफ कर दो, गलती होगी, आगे कोनी होवे। उसके प्रवचन सुन ले एक बार। सारी गलती मेरी सै, मैं इसकी बातां में आ जाया करदी, या फोन कर दी जिद, या रोंदी। बेटा, कौन माँ है जो बेटी रोगी और उसका दर्द नहीं होगा? फिर मन्ने न्यू कोनी बेरा था कि मेरी बेटी का घर उजड़ जाएगा। अरे मन्ने न्यू दाऊं बेरा पाट गया, ना तो या काम करदी, काम का हाथ नहीं लगांदी। और थम कह्या करदे ना, तो मैं झूठ मान्या करदी उन बातां ने। हाँ तो। चौधरण, एक घर तो डाण भी छोड़ा है, फिर तन्ने अपना घर डस लिया, और तेरी बेटी है या। चौधरी, किम्मे भी कहो, मन्ने माफ कर दियो थम। श्याणा। और इसने ले जाओ उरे तै, मैं तो इसने एक घड़ी भी कोनी रखूं। ना, ना, ना। श्याणा, सारा घर का काम करूंगी, बाबू की सेवा करूंगी, कोई शिकायत का मौका कोनी दूं, मन्ने बस इब इब का माफ कर दो। रविंद्र, बहू कै अक्कल लाग गई बेटा, और कोई बात कोनी, गलती हो जाया करे, ले चल। बाबू, या तड़के फिर रंग बदलू बनेगी। अरे कोनी करे, कोई बात नहीं। बेटा, इब काल या जा किमे कहवेगी ना, तो मेरे घर के दरवाजे बंद हैं इसकी खातर। मैं नहीं बड़न दूं इसने, मैं साझेदारी नहीं लूं इसकी। अरे बेटी, बहू बेटी काम करण की होया करे। ठीक सै बाबू। आजा।